सारे तो हाल्ले पड़े माए, बता इनका के करेगी तू? बेबे, जाड्यां में घाम में इसा लिकड़े सै, के करूं? सुखाणे तो सै, ये देख, घाम से लाग नै पक्के से हो रहे हैं। ये भी न्यारे न्यारे छाटणे पड़ेंगे। छाटणे तो पड़ेंगे, वा तो मन्ने भी दिखे है, लेकिन मैं तो थक जाऊँ हूँ सारे घर का काम करके पूरा दिन। ए, मैं करवाण लाग रही, क्यूकर थक जा सै तू? ले, बैठ के पसारा मार कने, थोड़ा सा काम करया है बस। थोड़ा। इब देखे कितने पड़े हैं ये गोसे और। थोड़ा सा करे है माँ, ये सारे गोसे इकट्ठे करे है, पर गोबर गेर के आई थी, हैं? और डांगरां के नीचे तो सारी साफ सफाई कर गई। मेरा काम तो किसे नै दिखता ही कोनी। क्यों ना दिखता, जब गैल गैल मैं भी तो करण लाग रही हूँ, बता तू, हैं? और करा है तो दिखा भी सै। रहण दे माँ, मेरे आगे तो बोल जाओ हो तम, थारी उसके आगे चोंच कोनी खुलदी, उस तै काम की कोनी कहंदे तम। फिर छेड़ ली ये बात, तेरे तो रोज की सै ये बात, और तेरे तो समझा समझा के हार ली। कोई बात ना, कर लेने दे, उसने करण लाग रही सै, वा अपनी आई करे है और हम अपनी कर लेंगे, ठीक? माँ। अपने अपने कर्म सां, धो ल्यो इनने। के कर्म सै माँ, एक बात बता, 15,000 रुपए में के महल बना देगी वा, हैं? और नहीं, इतनी तो जितनी वा पढ़ रही है, उस तै दुगनी तो मैं पढ़ रही हूँ। ले मैं भी लग जा नौकरी, मैं भी कोनी करूँ घर का काम धंधा यो। बात नै ना समझण की कोशिश करया कर। अक्षय नै तो अपने सिर पे बैठा रखी है, अक तू नौकरी कर, तो अगली करण लाग रही है। इब राहुल नू सोचे है, तू घर का काम में आके हाथ बटा लिया कर घर के काम में। तो जब यो चाल रहा है घर में, और के सै, वो तो मान ले राहुल तो मेरी, और वो तो ना मानता अक्षय तो। थारे तै बड्डा ना हो गया माँ वो, अगर तम कहोगे ना तो मानेगा भी वो, लेकिन ना, थमने तो दिख रहा है घर में काम करने वाली आ रही है एक, दूसरी नै ले लेन दो मौज। जी जी, ठीक सै, इतनी तो क्यों तू छो में हो रही सै? नू कर, जो तेरे जी में हो ना, तू कर ले, तू भी कर ले नौकरी, ये घर का धंधा तो मैं फूक लूंगी। ठीक है माँ, फिर कर ले तू। ठीक है, मेरे तो कहने की जरूरत कोनी है ना माँ, मेरे तो कही है, जब मैं घर के काम का एक कै भी हाथ कोनी लाऊं। ठीक सै, जब तमने मेरा काम दिखदा ही कोनी ना, सारे के सारे तो मेरे पे पासी, चक्की पीसो हो तम। फिर जाके से मेरी बात सुन, मेरी बात सुन तू, छोड़ दे ना तू, हैं? तन्ने नौकरी करने तू कर लिए, इब तू नू देख ना मेरे हाड गोडे कितने दिन चाल रहे हैं। तू तो मेरी मान ले सै, वा लपना तो मेरी मानती तो कोन्या। वा तो अक्षय जिस बल चाबी घुमावे ना उस बल घूमे है। वो अक्षय की भी कित मानना सै, तन्ने भी दिखा घर में क्यूकर चाल रहा है। तो माँ नू देख ले भला, जद घर में दो है तो काम बराबर सिर का होवे है। नू कोनी अक मैं एकली लागी रहूं, मेरा भी शरीर दुखे है, मैं भी इंसान सूं। रजनी, जो मानना ना, उसते कहा जाया करे। इब मन्ने नू बेरा सै, तू मेरी मान लेगी, तो मैं तेरे ते कहूंगी। और मन्ने नू बेरा है, वा लपना किसे की नहीं मानना, तो फिर उसते क्यों कहूँ, क्यों उसके मुंह लागूंगी मैं? मन्ने दिखे है, तू खामखा मेरे ऊपर पोछे मारे और कुछ कोनी, ठीक? जब तन्ने मेरी साइड लेने की बारी आवे ना, फिर तो तू पीछा छुड़ा के भागती नजर आवे मन्ने। मैं कित ना पीछा छुड़ाती, कड़े जांगी बुढ़ापे में थमने छोड़ के ना मैं, हैं? अपने हाथ की तो पांच उंगली बराबर ना होती, दोनों के विचार भी ना मिलते उनके। चाल माँ, गिल्ले हो रहे हैं तो और पड़े रहंदे ना। श्याणा, कित जा है? तेरे तो 70 बै कह राखी है, मन्ने जानती आना टोक्या मत कर तू। तो ये बुझो भी नहीं। ताश खेल के आऊं सूं। तो सारा दिन ये ताशां ही आला काम है के? और रसोई का सारा सामान खत्म हो रहा है, एक बार बाजार जाके वो ले आओ। हाँ ठीक सै, ताश पाछे खेल लूंगा, पहले बाजार में जाके सामान ले आऊं रसोई का, ठीक है? ला दे पैसे। पैसे तो आप धोरे नहीं है के? मेरे धोरे पैसे, मेरा बटुआ में अंडे दे हैं पैसे। छोरी इब तो दे के गई थी 5000 रुपये। तो 5000 रुपये का एक दिन चलाओगी तू? पाछली उधार नहीं तारी मन्ने। तू तो ये ढाल कहण लाग रही है, अरे दारू मैं पीता ना, जुए मैं खेलता ना, बजा दो लत्ते तै न्यारा, तीसरा लत्ता जोड़ी मेरे धोरे ना, कड़े जावे रुपये? थारे खर्चे में जा सैं। तो फिर इब मैं के बताऊं? मन्ने ले, या आ गई निशा। बेटी। राम राम बाबू, माँ राम राम। राम राम बेटी। देख ले मेरी बेटी, छोरे तै भी बध गया म्हारी खातर। हे परमात्मा, निकम्मे निठल्ले 100 छोरे तै फालतू एक इसी कामयाब और काबिल छोरी दे दे, बस। के हो गया बाबू? आज इतनी दुआ क्यूकर देन लाग रहा मन्ने? ये तो छोड़ ना तेरे बाबू ने, तेरी खातर इसी स्वाद चा बनाऊंगी। पहले न्यू कर, तेरे बाबू ने थोड़े पीसे दे दे, रसोई का सामान खत्म हो रहा है, ले आओगा। माँ, कैश तो मेरे पे भी कोनी रह रहा। बाबू, तू एक काम कर, ए, ले, यो कार्ड ले जा। वही हो रहा। हाँ, बस। और कोड का बेरा? ए, डट जा, मन्ने बेरा सै। हाय, मन्ने भी कोड नहीं बेरा होगा। मैं जाणू सूं, कितनी बार ले जा लिया इसने मैं एटीएम में। चलो ठीक सै, तो जो तमने ल्याणा हो वो ले आइयो। अर रुपया की चिंता मत ना करियो। बतेरे होंगे। छूट के सै। तनख्वाह मिली इब के? हाँ, कल ही आई है। ओह, तनख्वाह भी आ रही है। देख ले, मैं न्यू कहूँ था ना, अक तन्ने तो मैं ना स्याणी न्याल कर दिया कती, ऐसी लक्ष्मी पैदा करके दे दी तन्ने। मैं न्यू कहूँ, मैं दुनिया ठोकर मार सकूँ हूँ। मेरी बेटी, तू तो जबान काढ दिए बस तेरे बाप बनवारी के आगे। तू कहेगी ना, धरती का ऊपर आसमान तै तारा तोड़ ल्या बाप, अर तब बनवारी तेरी खातर, मेरी बेटी खातर तारा तोड़ के तेरे कदमां में ल्या। बस, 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 बस। बाबू, मन्ने इन चीजां की जरूरत कोनी। हाँ, जब तो मन्ने वही चीज कही है। मेरी नौकरी बनी रहो, वा ज्यादा जरूरी है। बेटी, मैं साची बूझे ना, हर तम और बापां के इसा स्वार्थी बाप कोन्या, अक जो न्यू सोचे अक बस मैं सुखी रहूं। बेटी, मैं न्यू चाहूँ मेरी बेटी सुखी रहे, तेरी नौकरी बन, तेरी तनख्वाह बधे जा, तन्ने प्रमोशन पर प्रमोशन मिले जा। मैं तो जिसा सूं बेटी रहण दे, मैं लोभ मेरे में ना, लालच मेरे में ना, मैं तो न्यू चाहूँ बस क्यूकर यो घर खर्चा चाले जा। अरे बेटी, तू न्यू कामयाब रही रे। तो बाबू, सारे माँ बाप न्यू सोचा करे, अक म्हारा कोई बेटा हो, कमाण आला हो, इब भाई तो है कोनी, तो उसका फर्ज तो मन्ने निभाणा पड़ेगा ना। अर थम जाओ, जाकर ना सामान ले आओ, ले आओ सामान। देख्या कितनी स्याणी स्याणी बात करे। अरे बेटी देख, कदे फिर पाछे न्यू कहे, अक 20 रुपये फालतू खर्चा, 20 रुपये की मैं काली कोक पी के आऊंगा। बाबू, चाहे तू आधा लीटर आली पी आइए, जा। माँ, चाय बना दे, सिर में दर्द हो रहा है। आ जा। ये जवाब दे दे भाई। भाई, के जवाब दे दूं, तू तो पीछे पड़ रहा है। भाभी पे नौकरी क्यों करवावे, वा दूसरे दिन जाके घर में बैठ जा है। के करूं? सही कहण लाग रहा हूँ, आज भी कोनी आई। अरे तो इलाज के, अगली किसी की मानना जबे तो। देख भाई, नौकरी करवा ले, म्हारे कोई दिक्कत कोनी। ठीक सै, इब तो हम नू कहां थे, अक छुटवा दे, छुटवा दे। ठीक सै, गाम में बेइज्जती हो सै, अपणा ताऊ अर भी कहण लागे ये बात। हाँ, छोटा हूँ, मैं समझाता, अच्छे पे ना लगता था हमने। ठीक सै, बड्डे समझाया करे। अरे तो भाई, मैं तेरे ते एक बात पूछूं। चलो, भगवान का शुक्र सै तेरे इसी आ गई, जो तेरी सारी सुन ले है और सारी मान ले है। इब अगली मेरे ते 1 मिनट में जवाब दे दे खरा, मेरी कोई जिंदगी कोनी। न्यू आड़े गुलामण खातर थोड़ी आई थी मैं। के कहूँ भाई, बता। फिर के बात होगी? देख, अपणा दोनों का कट्ठा ब्याह था, तो जो आदत अपन शुरू में घेर ले, तू अपना इस ढाल की। आदत ये पड़ी पड़ाई आऊँ आजकल भाई, कौन जरूरत है, 2-3 दिन आई आड़े बा। तू किसे ने जित्तण दे बातां में, मैं न्यू कहूँ हूँ, बाबू ने ठेका आले रुपये देणे हैं, ताऊ शमशेर ते। अर भाई, उस पे भी जो तनख्वाह हो ना, वो लेकर ना बाबू दे दिए। तनख्वाह 5 करोड़ रुपया होंगे उस पर। फिर अरे नू लगा ले, किमे तो आवेंगे, किमे तो सारा लगाओ, फिर थमने कितना ना कितना होगा भाई। तन्ने सारा बेरा है, उसकी जितनी तनख्वाह हो ना, उसका तो आधा हिस्सा में तो कपड़े पहर ले है। तो भाई, इस बात का देखा, हमने तो बेरा कोनी। ये वो आए बस रपिया रपिया कट्ठा करांगे ना, जब भी बेरा पाटेगा। थम तो अपना ऐश करण लाग रहे सो, हम आड़ा अपने मतलब शौक का ना मारे बैठे सां, नू ले नू बरतन ना मैं भी बरत लूंगा, हैं? उसका के जी कोनी करता भाई। भाई, तन्ने बेरा एक्सीडेंट होया बाद मेरा रीढ़ की हड्डी में दर्द रहा है, और मैं किमे काम ना कर पाता, जा तो मैं उसतो किमे ना तो कहता। तेरे मारी तो हम किमे कहंदे कोनी, अगले भाई ठीक सै कमाणा लाग रही। तो मेरा मुंह बंद कर रखा, अगली दवाई पाणी सारी वा ल्याओ है। मैं उसने मैं कह दूं के? ठीक सै भाई, कोई बात कोनी। जिस तरह वा तीसरे दिन अपणा घर जाई रहे ना, तू भी चल्या जाया कर, फोन पे बात कर लिया कर, तू कद जागी उड़े। ठीक है भाई, तेरे गेली चालूंगा। कम तै कम थारा यो लागा लीडा तो ना रहेगा, पीछा छूट जाएगा थारे ती। मैं तन्ने कहण दा अच्छा को लागू भाई, तै क्यों ना करता किमे? क्यों? मैं के ना करता, काम करूँ मैं तो। तेरे ला काम के है भाई, किमे सामान बिक जा तो ठीक सै, और ना बिक्या तो ठालम ठाल। भाई, मेरे तै नू बता दे, अमेरिका गया था के तू? 24 घंटे आगा चाली जा है। चलो, मेरी तो मान लिया, मैं कित गया कित नहीं। तै कौन सा देश में गया था, कौन सा वैज्ञानिक पकड़ा था ना, ये जो लैटरिन कुएं की सीट बेचण लग गया तू, हैं? इन्हें कौन ले गाम की गाम में, इन्हीं दुकान करके बैठ गया। देख, के फालतू बात करण लाग रहा है। भाई, साची बात कहूँ, यो धर्म कोनी अपणा। कोई बात कोनी, कोई और काम कर लेंदा, के काम सै? मेरी बात सुन ले, बाबू परेशान होया रहे है तेरी बहू का चक्करां में, समझ गया? 24 घंटे मजाक, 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 मजाक। अपनी यो बाबू ने करया, जो भी करया भाई। बाबू ने ठीक करया है, और कोई भी माँ बाप खातर ले गया था, किसी की बातचीत करवाई थी? जाके ओड़ा बैठ गया और बोला, "करो भाई रिश्ता पक्का, कोई दिक्कत कोनी, छोरे मेरे कहण के हैं।" ले भाई फिर, कहण के जब चुप सां। कमी के है भाई, नू बता ना। कमी भाई मेरे में है ना। ठीक सै, कोई बात कोनी। और कर लिए बाबू तै बात, रुपये तो देने पड़ेंगे। भाई अगली देगी दे देंगे, ना तो भाई बात जबरदस्ती कितना कर लें। की ढाल मुंह फुलाए बैठी है? ठीक बैठी सूं। इब इसतै आगे कोई चारा भी कोन्या। अर मैं तेरे ते बता दूं तो तू भी मुंह फुला के बैठ जाएगा। के हो गया, किमे होया भी होगा? वो अक्षय की बन्नो, हाँ। आज भी ना आई। इन्नै ले राखी मेरे सुसरा ने माटी। समझे, एक का तो उसका कड़ का दर्द ठीक ना हो, या अपना उठै जा बैठी। वा तो उड़ै जा बैठी, अर या आड़ै बैठ गई। हैं? काम कौन पीटेगा आड़ै? मैं? तो इसका क्या हो गया? बराबर की सै, बराबर की हक मांगै है, नू कह बराबर का काम करवा। तो काम एकली ना करूं, कोना हाड तोड़ाऊं अपने। तो ठीक कहूं तो या गलत के कह सै? नौकरी तो के लागी सै, वा छाती भर राखी सै। फिर इब छाती तो भर दी, करना के है उसने? तो वे तो हमने सोच लिए मर गए ना हमारे नाम के तो। पर इसने रे, मैं कड़ै जा जा मुंह लुकाऊं, उड़ै बाड़े में भी चिंगर गी थी। हाँ, मैं उसे ही मना के लेके आई सूं। तो समझा दे इसने, इब वो इसे हो गए तो या भी उसी होवेगी। बतेरी समझा दी, पर बराबर की टक्कर लेगी, ना माने। तो लेगी तो बता इब के इलाज सै? इन्हें रोला करना सै तो कर लेंगे भाई। कत्ता है संगवाऊंगा मैं। मैं खेत का कर्म बंधा पिया, सारे कुकर्म करके देख लिए, और के करूं? खेत आली वा भी इनका भोभम भरण लाग रहा कमाई। जब हमने कमाणा सै, हैं? बूढ़े हाड हमने गलाणे सै, फिर इनका करना के सै? इनते तो पैदा होते घेटी में गूठा दे दे दोनुआं के। कर तो इसा रख्या है न, के सोच रखी है, म्हारे समझ म्ह आंदी ना। इनके ऊपर कोई जिम्मेदारी नहीं गेर रखी, अर थमने यो करया सै। ठीक? हाँ। अरे छोरी भी होवे ना, तो ये तो बळ बळ मर जाए। आगे वो आगे ब्याणी सै। इन पर ठाली बैठ के खाया को जांदा ना, जवाबदारी गेर द्या, तो ये बड़े जय करेंगी, करेंगी जवाबदारी का पालन। पर ईब के करना है? उसने बैठी रहण दे, के मैं करना है? अरे बुलाणी सै वा बडमा। तो वो तेरा पूत आवे जिद्दे तो बात करूं, अगर लिया जाके उसने। वो तो है ना, होया बराबर हो रहा है। वो तो है रांड का गुलाम, ठीक, खुद तो करना नहीं, उसकी कमाई पर चालै सै। और कुछ ना दिखता उसने, तो बन्नो बन्नो दिखै सै, उसके पाछे आगा ले जा सै। तो उसने तो वह दिखेगी क्या ना, उसने जी ठाली बैठे न खाण न मिलण लाग रहा, क्यों करेगा वो काम? इसमें वो बात है, यो राहुल ठीक सै, यो पिस रहा है, यो वो बात है, मेरी मानना है कि अपनी बहू की मानना है। हाँ, तो जो समझदार हो सै, उसकी तो मार होए सै, पीछे वो सै, या इनका समझ में ना हो वहां के। अरे या जिद लाए बैठी है, मैं इसने नू भी ना कहूँ कि या गलत ला रही सै, या भी अपनी जगह पे ठीक सै। तो बैठी रहे, कई दिन बैठी रहेगी, तू अपना कर लिया करे, और क्या इलाज हो इनका? न फूक दे न्यारे न्यारे, कर लूंगी मैं तो तेरे दो टिकड़े बना कर राजी, अपना अपना तो करेंगी सुसरी। हाँ, तो आप पे कर लेंगे फिर। कर लेंगे, कर लिया इनने ते। आन दे उसने अक्षय कर। इनका तो नू सै कि या सासू सै ना, या पो पो के टिकड़े इनके थालियां में घाल घाल के मुंह में भी टूक दे दे। ये तो नू सोचे हैं बेरा ना, इनके माँ बापां ने के संस्कार दे रखे, म्हारे तो आज तो ये समझ में ना आ ली। अपने घर आते ये लेटरिन के ते भी धो लेती होंगी सब क्या इन्हें। और तो लाश तो आड़ै आके इनका हाथ टिक जाए, हम माथे बांस मारे सब क्या ही मत है। तो नाश तो सारा अपने जाने कर रख्या सै, जब वो ना आज इनू भी के कहवां, अपना ही खोटा सिक्का सै। हाँ, बस तो फिर दूसरे दूसरे ने के कहे, यो तो हमने जाम रख्या सै। उससे के उम्मीद रखूं? चाय घूंट बना ले, जिस बल चल रहे चलण दे बस। देख ले, उधार सामान तो ले ज्या है, पर है ना, देंदे कोनी टेम पे। के बात होगी अब? अरे उन घर भी हार के गया था, वे सीट ल्याए थे एक। अर मैं खाली रुपये लिया हूँ कि मैं और थोड़ा सामान था, 3-4 हजार रुपये थे उनमें। फिर? फिर के गया, मिला वो तो सही कोनी भाई, आया पाछा हम अपना आप पहुंचा देंगे, हम के खा के भाजा। हाँ। ठीक सै फिर। ठीक के है? मेरे तो गर्दन में दर्द हो रहा है आज, दवाई ला के दे दियो सांझ ने। बेरा कोनी, एक बात तो है, जितने हम कमावांगे ना, ये जाएंगे सारे डॉक्टर के। मेरा दिमाग तो खराब करे ना करो। मैं मारूंगा मुंह पे, फालतू बोली तो, जाकर रोटी खा लिया। अच्छी दोस्त जमा हो, सारे घर का काम करके दूं हूँ, फिर भी मेरे पे ही अकड़ करके दिखाओ तुम। बाहर का छो मेरे पे ना तारा करो आके। फिर तू इतनी फालतू क्यां तै बोलण लाग रही है? तेरे ते किसी ने कही थी? मैं कति प्यार तै बोल ना तेरे ते। मन्ने के कही थारे ते? के कही मन्ने? अपनी गलती देख्या करो तुम। मेरी के गलती सै? अपनी गलती देख्या करो, ठीक है? किसे नै कहण जोगे भी कोनी, हैं? दोनों वे सै, उननै दिमाग खराब कर राख्या। तो उसमें मेरी गलती है के स्याणा? के बेरा नी किसी बात करो हो तम तो। पूरा दिन धंधा फूकूं हूँ घर का, सांझ नै तो आके तम। मन्ने तो देख लिया इस घर का, जाण के डालिया करती, ठीक सै, हम अपने कमा कमा के हाड काले कर लेंगे, अर ये ऐश लेंगे अपने। तो जाके उनके मुंह पै कहो ना, मेरे आगे के कहो या बात। ना तो उसकी लुगाई घर का काम करती, ना किसी के। वो कौन सा करे है? वो ज्यादा छन पटके है। तो कह्या करो ना बैठ के। मन्ने तो आज ये कही थी उसते ही। नू ला, मेरे काम कोनी हो, मेरी तो रीढ़ की हड्डी में दिक्कत सै, मेरे नू दिक्कत सै। मखा तेरे तो रीढ़ की हड्डी में दिक्कत सै। और जो तेरी लुगाई कमावै, मखा वे ओड़ै पहुंचा दो थमी। ठीक सै, नू ही चले गए इनके बहाने। ठा ले घर की सारी जिम्मेदारी, तेरे ऊपर ही गिर रही है सब कुछ। तेरे तो कल को कुछ जिम्मेदारी है ही कोनी ना, कल को न्याणा श्याणा हो तो तेरा। फिर के करां? के करे के? माँ बाप इसने सोचनी चाहिए या बात है। यो कौन सोचे? हाँ। नुकसान करणिया कदी भी या बात कौन सोचण का, मैं नुकसान करण लाग रहा हूँ। फिर तू मेरे गैल क्यों जिद लाग रही बनावण? ठीक है, मैं तेरे तै कह तो दी, ठीक सै, तू मेरा दिमाग खराब ना करया कर। हंस के दिखा दिया करो जब मैं गुस्से में आया करूँ। जा तू घाल ल्या रोटी यार, फिर मैं जाऊंगा दुकान पे। इब तो आए थे, इब फिर जाओगे और फिर रात को 10-11 बजे बड़वागा कि मैं, आराम भी दे लिया करो शरीर ने। तो काम तो करना ही पड़ेगा, काम ना करां के? ये खाली बैठे ना कोनी आवै खाण ने। ठीक सै, सांझ को आते हुए थोड़ा सा रसोई का सामान लेते आइयो, खत्म होया पड़ा। बस यो एक काम रह गया। ना, गांव के सरपंच नै कहूंगी, वो देगा ला कर रसोई का सामान भी। जा, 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 जी देना। ए बेटी सुन। तू बेटा नौकरी नाकरी नै छोड़ दे, किमे ना धरया है, घर की कलह मिट जाए। क्यों इसने मेट लेण दे ना भाई अपनी कलह ने। मेरे नौकरी तै घर में कलह कौन सी हो बाबू? वा राहुल आली बहू भी लागी कलह करण, रोज जूत बाजे है घर ने, के फायदा है इस चीज का? इब कोई नू भैंस बांधे है तो उसका किमे करया थोड़ी जावे है। के बात होई बाबू? नू कहवे है कि नौकरी ने छोड़ दे, घर में कलेश होवे है। तो भाई 2-4 किल्ले मैं तो और बढ़ा लूंगा, इब तै कमाऊं सूं और कर लूंगा। फिर मन्ने कोनी अच्छा लगता है, वो घर ने जूत बाजे सै, वो भी क्या बाजण लाग रहा है। तो मेरी नौकरी पर जाड़ क्यों पीसण लाग रहे हो तम? घर का बराबर की सो, हैं? इसा ए तो मन्ने राहुल अर इसा ए अक्ष है, हैं? थम दोनों भी बराबर की सो। फिर जीजी तू नौकरी पर जाए तो वा भी जिद लगा कि मैं भी नौकरी करूं। तू कर जीजी, नू काम ना चाले, अक पर्स ठाकर तू सैट देन चाल पड़े है, तड़के तड़के। तो माँ, मेरे तै जितना काम होने लाग रहा है ना, वो मैं करन लाग रही हूँ। और उसके ना बस की है तो छोड़ देगी, आगे कर लूंगी अपने आप पे। रोळा कौन सा गेर रही है? अरे अक्षय भाई, मैं तेरे तै भी ए कहूँ हूँ कि मैं राहुल कमाण लाग रहा है, कि मैं तेरी बात करा कि तू चले जा, 8-10 तन्ने मिल जाएंगे। मैं कमाण लाग रहा और ले लूंगा 5-7 किल्ले। ये घर ने कलह तै ना माचेगी। और इसके बाद ये 15,000 रुपया तो घर चल गया। दाव तीनों आपां कमाण लाग रही सां, 50-40 हजार रुपया में घर खूब चल जाएगा। जब चलाओ तो। होगी ना, तो मैं झाड़ू पोछा कराऊंगी, पर ये दोनों अपने घर नहीं रह लेंगी। यो घर ना तो जूत ना बाजेगा। देख लिया के, मतलब ये बुढ़ापे माँ का ना कमा सके है, हम जावे है ना, उस चीज का रोना हो रहा है। जब 10-12 हजार में कौन सी आड़ै रौनक लाग रही सै, कौन से महल चढ़ दिए? सीधी सी बात है माया, मैं तो नौकरी करूंगी। तो तू टाल कर दे। क्यों कर दे टाल? तो जब बाबू नाटण लाग रहा तो फिर क्या जरूरत सै करने की? बिना बात की जिद लगा रही है वो तो। नू ऊपर तो जाएगी ना तो भाई जाएगी, तेरे काबू की कोन्या के तेरी रांड या। अरे हम रोला मिटावां, रोला मिटा कौन लेण दो, घर ने कौन सा अच्छी कलह ठीक रह सै, कोई सा किमे हो जाएगा जी, राजी रह लोगे। बाबू, इन बातां में किमे कोनी होना, इसका तो पूरा खर्चा मैं ठा रही हूँ, थारे धोरे तो हाँ, तो ठीक है, कोई बात कोनी, मेरे पे बनेगा ना बनेगा, बाबू जरा कहे है ना, ओड़ा मैं चला जाऊंगा और मैं कर लूंगा नौकरी, तन्ने जाने की जरूरत कोनी है। क्यों कोनी जरूरत? इब तो बाबू आपे नु कहो था, 15-20 हजार में कोई काम कोनी चलता, 40-50 हजार में क्यूकर चल जाएगा? पर मेरी बात याद रखिए, जब घर ते बाहर जाओ ना, तो अपने घर नहीं रह जी, आइए मतना दोबारा। हाँ, तो कोई बात कोनी, मैं नौकरी ना छोड़ू अपनी। तो जा फिर वैसे। हाँ, ठीक सै, तो वो भी हाँ। लाग रही हूँ मैं तो। बनने दे बाबू इसने, कोई बात कोनी। भाई, अकड़ अच्छी तो कोन्या। के करूँ माँ? के करूँ? तू शुरू दिन में बोल जाता, तो आज यो दिन ना देखना पड़ता। तू नहीं बोल्या, किसी बात कर माँ, तू ही तो ज्ञान दिया करती, बेटा बहू है ये, बेटी बना के ल्या रहे हैं, इन्हें किमे मत कहियो। और तो इतनी भी बेटी ना बनाणी, जितनी थम इन्हें समझण लाग रे, जितना सिर पर बैठा ली खेल लेंगी। ठीक सै बाबू, मन्ने तो कह दी, रह लेगी ओड़े। भाई नू उड़े पड़े ते भी पार ना पड़े। ठीक, तन्ने तो कह दी, तुम तो झंडी सफा कर जाओ सब क्याहें की। इन्हें ढूंढ थोड़ा ए दिखे, इन्हें तो माँ बाप का खून मीठा लाग्गे सै ना, इन्हें नू दिखे सड़े अच्छा बेइज्जती हो इनकी। ये होगी रे, होण लाग रहा रोज रोज का जूत बाजते गाम सुणन लाग रहा, और के लिख का कार्ड छपेंगे उसके। छप लिए ये तो, ले मैं जा हूँ अपने खेत कान्या। आजा, एक वा लिकड़गी, यो मुंह बना के परे नै चल्या गया, उसका तूबड़ा मुंह फेर देखना पड़ेगा मन्ने। ये देख लिए, थूबड़ा देखे, तू बसोले देखे सै, कसोले। ले आ जाई खेत में, मेरे बस की ना इनके तूबड़े मुंह देखने। ए छोरी, कितनी बार होगी यो मुंह लटका रखा तने? किमे बताओगी, के हो गया? होवे के था बाबू, मेरा सुसरा नू कहवे है, अक कोई जरूरत ना है नौकरी करण की, छोड़ इस नौकरी ने, घर ने बैठ। ए, तेरा ससुरा तो पक्का ससुरा है, बता दिए तेरे ती नौकरी मत छोड़ दिए मेरी बेटी। और नौकरी ए तो तेरा हथियार सै, इस नौकरी ए तो तेरी इज्जत सै, और जब छोड़ के बैठ जाएगी ना, तू भी उनने कैसी हो जाएगी, फिर तू भी उनकी गेला गाल में धुपड़ी तड़के लिकड़ जा, सांझ ने बड़े है, तने मुंह माथा तो कोन्या देखना होता। और फिर उसका दिमाग खराब हो रहा है के? बालकां ने तो नौकरी मिलती भी कोन्या, और वो तेरी छुटवावे है। ए माँ, वो बूढ़े का अकेले का कसूर कोनी, वा मेरी दुराणी, वा गड्डन लाग रही है एक और, वा नू कहा कि इस पर काम करवाओ बराबर का, नहीं तो मैं हाथ कोन लगाऊं। ये तो मेरी बेटी, वा तो चाहवे नू सै अक तू उसकी गेला रह रहे हो, वा आप तो लाग ना रही, क्यों? तेरे जितनी पढ़ कोन्या रही, तेरे जितनी वा समझदार कोन्या, वा नू चाहवे उसकी गेला तू भी बिरान रहे, तू भी पोचे, झाड़ू, रोटी, टूका, चूल्हा में दीदे फुड़ाए हांडे जा। बेटी, राजयोग लेकर पैदा हो रही है तू, बनवारी की औलाद सै तू, हार नहीं मान रहा। राजयोग बाबू, कलेश योग लेकर ने पैदा हो रही सूं मैं। ये तो उस घर में बड़ूं ना माँ, जब भाई कलेश चालू हो जा है, और मेरे पाछे तो कति सुख शांति ते रहते होंगे, इतना तो मेरे भी यकीन सै। कुछ कलेश ना है, तू ना आच्छी ढाल समझा दे, जिसका जो कर्मां में है ना, वो ही करेगा। कर्म कड़े तक गावेंगे, ओ थारा जमाई आज तड़के जब चाली हूँ ना ड्यूटी पर खातर, नू कहवे, अक ईब का जब ड्यूटी पर चली गई है ना, तो अपना विचार देख लिए, घर में ना है तेरी जगह। बस, सका बका दिया वो भी। फिर मैं कहा, मैं तो अपने घर ने चली जाऊंगी, मैं थारी अपने घर ने। ए बेटी, तू मेरे ती एक बात बता दे कि वो तेरी टांग खींचे है, खींचे है ना, तो तू नू क्यों ना सोचती, एक वो टांग खींचे है तो वो तेरी टांगा ही तेईस है, तेरी घिट्टी दाबण की तो ब्योंत सै कोना उनके माँ। तेरे पाँव पकड़े, इसका मतलब वो तेरे पंजा ती तले है, तेरे ती मार के ला, तेरे भगा दिया कर उन्हें। क्यों सुना तू? के जाना उन्हें तू नौकरी? बता। बाबू, मार लात अर उन्हें बगा दे एक साइड में, तो इब उसने नू कही है, घर में मत बड़ जाइए। और मैं छोड़ आई, मैं कहा, मैं कोनी आंदी तो। हम बे, नू क्यों कराड़े रहेगी? बेटी, वो ए तेरा घर सै, वो ए ठिकाना सै, भूल के भी वा जगह छोड़ नहीं देनी है। पंजे ढीले छोड़ दिए ना, तो सब कहे ना, तेरी दुरानी चकरा ली, बताई थी है। और रही बात जान की, ये सांझ होली, तड़के मैं चालूंगा तेरी गेल्या, मैं बात करके आऊंगा, न्यू कर नौकरी छुटवा देंगे वह। बाबू, फेर कलेश होवेगा जाते के साथ, फेर या बात आवेगी, अक हम तो नौकरी ना करवावे, घर का धंधा फुकवावेंगे इस पे। कुछ कलेश ना है, तेरा बाबू अच्छी ढाल समझाया होगा उनने। के समझाया होगा माँ, मेरा तो आज पूरा दिन सिर में दर्द रहा, काम करण का भी जी कोनी करया। छोरी के सिर में दर्द हो गया, किमे दवाई गोली लिया आऊं तेरी खातर, किमे पैसे तो ले रही होगी। पड़े सैं बाबू, देख ले। हाँ, ठीक सै, कोई बात ना। ये रे, घणे नी बेटी, सिर्फ 500 रुपये लिए सैं। ठीक सै, तेरी दवाई लिया हूँ। तो बाबू, मेरे तो बताने की क्या जरूरत है? और मेरे रुपया पे थारा हक ना होगा तो किसका होगा? मैं कौन सा थारे पे हिसाब मांगू हूँ? ना बेटी, मैं ईमानदार आदमी हूँ, तेरी दवाई लाऊंगा और इसमें तो मैं थोड़ी खर्चा करूंगा। उस दिन के 20 रुपये मैंने लिख रखे हैं, वो कोक के दूंगा तेरे उल्टे। शण, दवाई तो लिया, ये तड़के के करना है वो भी देख लिए। वो मैं आप देख लूंगा, मर्द माणसां की बात सै, मर्द माणस आप देख लूंगा, घर का जिम्मेदार आदमी हूँ मैं। दवाई लियाऊं बेटी की। तू चिंता ना कर, उनकी कौन सी हिम्मत अक वो तेरे पर घर का काम करवावेंगे। नौकरी लाग रही, नौकरी करेगी, घर का काम करेगी, एक का काम होवेगा। तो माँ, जितना होगा उतना तो मैं करके ही जाऊं हूँ, उसमें भी रोना। तू चाहे माड़ा हा भी मत करया कर, आप अपनी रोटी सेक ले जा अर बात खत्म। आप ना करेंगी, वे के करें सारे दिन दोनों सासू बहू। ठीक सै, आगे तो यो ही करया करूंगी। तड़के तेरे बाबू जागा ना, फिर आगे तो यो ही काम करना है, उनके काम का हाथ नहीं लाना। ठीक सै, थोड़ी सिर में मालिश कर दे ना तेल की। ले, ये भी ले आई, तेल लियाऊं मैं। छोरी सामाजिक रीति रिवाजां ते ब्याह राखी है, को धक्के कोना मार राखे घर तै। थारी क्यूकर हिम्मत होगी छोरी घर तै तावण की? अपना आप गई है जी या, किसे ने कोनी भेजी। कोई धक्के ना मारे। फिर अपने आप क्यूकर चली गई? पागल है मेरी छोरी। अरे वो अपने आप या दूसरी ना जाती। हाँ। तो उसने तो घर दिखे जी बसाणा, आप आली तो दिखता ए कोन्या ना, घर में रहणा, बसणा है। जब इसतै नाट दी भी नौकरी नहीं करनी, मानती तो कोन्या ना अगली। इसा चौधरण, घर अर घर के बिस्तरे किसे ने भूंडे कोन्या लागते। अगली तड़के किस टाइम उठती होगी? किस टाइम ना उठती जी, सारा धंधा या फूकै सै, या ना करती सट भी घर में। तो करेगी, या नौकरी लाग रही करण, क्या खातर पढ़ाई लिखाई जी, 10-12 हजार। नौकरी या बताओ ना आप, नौकरी खातर नाटण वाले। देख ले माँ, यो तो ई बोलण लाग गया, इसका आराम पड़ गया ना, नहीं इसके खर्चा तो आराम तो निकल रहा था। ठीक है, इसकी जुबान ना पाटे थी जब। बेबे, ब्याह करके घर का काम भी करना होवे है, ठीक है? नू कोनी तो नौकरी नौकरी करेगी, आड़े की छोरी कोनी। देख तो मैं बात ना कर रही, चुप। डट जा बेटी। अर बेटी देखे, बात सुन ले, थारे बाबू तो पहले मन्ने अखौल करी थी, मेरी छोरी नौकरी करेगी, पढ़ी लिखी सै, जाए तो चुप बैठा है। चौधरी बोलता क्यों ना? नौकरी करेगी तो घर की जिम्मेदारी भी होवे है। अपना तू क्यों फालतू बोल रहा है बीच में? चौधरण, चौधरण, पढ़ या भी रही है, बात आड़े है, ये बराबर की टक्कर या भी देगी, या भी, मैं भी नौकरी धंधा हम बुढ़ापे में हम फूकांगे जी। तो आप नू देख लो ना म्हारे बारे में, आप भी माँ बाप सो और हम भी माँ बाप सां, सोचनी तो पड़ेगी। आप अपने ऊपर ला के देखो सारी बातां ना एक बार। इतनी समझ तो थारे में भी होगी। अक एक बालक बाहर नौकरी करे है तो एक दूसरा घर का कर लेगा। जी, बराबर क्या है पाछे जी, टक्कर की मांग है सारी चीज। अब बराबर में नौकरी करे तो धंधा गैल फूकेगी। अरे तो नौकरी आला नू बता दो ना, चलो यार नौकरी करे है, बढ़िया बात सै। नौकरी करने वाली इसी दिखा दो, सवेरे भी काम करके जा, सांझ ने आके भी काम करे, और या हाथ नहीं लावे क्या है कभी। अच्छा, या नौकरी भी करे है और घर का भी आए करे। अरे नौकरी करे सै, मन्ने नू तो बता दो, आठन्नी जा कित सै? थारे तो हाथ में आता है, इसने आठन्नी कोटे की है। ये हमने के बेरा भाई, हमारे आगे तुम सारी बात थोड़ी बताओगे, अगले की तनख्वाह कड़े जाए, कड़े ना जाए। इब इस घर तै न्यारा की तो और बाहर बगा का मेरी बेटी। तो पूछ लेनी, तेरे मुंह पे खड़ी है, मैं के गलत कहूँ छूं? किसी बात करो आप? आधा महीना थारे घर ना रहे यार, फिर बताओ कित जा है? तो हमने बेरा होगा। भीड़ में जाया करे, जब ही वार सवेर हो जाए जब। मेरी वार सवेर। दवाई, दवाई आवा है। झोला ठाके जी, हमने तो तीसरे दिन अपने घर आए दिखाया। हाँ, तो इनका तो बाबू यो मतलब है कि मैं सारी तनख्वाह ना थारे हाथ में दरकाऊं सूं। हमने ना बेरा तू कमाई, तेरी वा कमाई तो दिखा दे, म्हारे धोरै या कमाई सै। आज थी जी इसने 2 साल हो लिए काम करते बाहर, म्हारे तै एक अठन्नी नहीं गोज में तो घाली सै इसने, बताओ। तो तुम के सोचो हो? इब तो नाटो है, सारा लेकर खा के नाटन लाग। या बात हम कह दे जी, तीसरे दिन अपने घर झोला ठा के जाए रहा, थारे मैं भरन लाग रही सै। तो इब तुम चाहो के हो, तुम न्यू चाहते हो कि हम अपनी छोरी ने अपने घर ले जावां? हाँ, ले जाओ। थारी मर्जी है जी। ले जाओ। अच्छा, अपनी छोरी ने न्यू क्यूकर घर ले जावां? आपने कही है जी, हमने तो कही कोना। तू छोड़ दो अड़े। यार, राखी सै यार। हमने ना बुलाए जी आप। अगर या उरे रहेगी ना, तो नौकरी नहीं करण देंगे हम, सीधी सी बात या सै। मेरी छोरी चाहेगी ना, अर तो नौकरी करेगी, अर तुम इसने रोक के दिखा दियो, अर नू कहते हो। काम करो, ले जाओ, फिर क्यों खामखा आड़े राड़ बनाण लागे? अच्छा, इसने ले जावां। ले जावां। नू तो सबकी बेटियां की बिरान माटी करके छोड़ देंगे। हाँ। मतलब अपनी बेटी ने बढ़ावा देण लाग रहे हो तुम तो। के बढ़ावा दे दिया? इस दिन खातर पढ़ाई लिखाई थी के? अक या घर का गोबर कूड़ा करेगी? जी, इब या सासरे में आ री है, पढ़ाई लिखाई तो आपने करा दी। इब हम जो चाहो वो होगा जी इस घर में तो। इब थमने अपनी बेटी अपने घरां बैठानी है तो वा बता दो। लंबी रामायण मत बनाओ। अगर या नौकरी छोड़े है तो रह सके इस घर में, और इसने नौकरी करनी है ना तो थारा घर ना रह के करेगी। मेरी छोरी तो जी, 10-12 हजार में म्हारे घर का कोरा पूरा पाटता। ये जब आपकी छोरी ना हम नू कहने लग रहे हैं जी, बैठ के खा लेगी, आड़े धंधा फूक लेगी, काम कर लेगी। अरे इसा तो जी मैं भी कराऊं हूँ, नू कोना इन दोनों बहुआं पे छोड़ रखे मैंने सबके मैं। मैं तो बड़ी हाँ भर ली थी माँ तमने, अक म्हारा तो कोई एतराज कोनी नौकरी करे। ए, शर्मा शर्मी सब क्या है कि हाँ भरनी पड़ जाए है। ब्याहना था ना। हाँ। तो क्यों कलेश करो हो? देख लो तुमने क्या करना है। अरे इनका समझ में आओ भाई, कितनी कह लो इनसे। हाँ, तो जाओ फिर थाना में जाना, थाना में जाओ, कितने जाओ फिर। हाँ, तो म्हारे सारी समझ में आ रही है, मेरी छोरी नौकरी भी करेगी और कड़े बार बार में 10-12, 10-12 करो हो। रुपये 24,000 कमावे सै, तो थारे में तो इतनी कमाई कोई करके दिखावे सै? शिक्षा ना इतनी बता रखी है, इब नू लाए वो 12,000 कड़े जा सै। इब ताए बैठे सुनन लाग रहा, सुन ले। ला, हमने तो तनख्वाह का भी आज बेरा पाट्या, इसकी 24,000 सै। म्हारे तो 10-12 हजार बता रखी है ना। तो या बात तू खाण लाग रहा। तो या बात तो तुमने भी बेरा सै, तुमने बेरा पर तुम झूठ बोलो हो। क्यों झूठ बोला जी? होता कि अपने छोरे ने दूसरे ब्याह लिया। क्या थी? हाँ। क्या थी? बाबू, तोड़ कर लेनी है, क्या करना है? हिम्मत रखो, बठा छोरी ने टिकण कोनी दे, कई वोट हो रही है ये। हाँ। मेरी एकली छोरी ने कित टिकण दे थे, इतने मार। हम ना टिकण देंगे। अरे साम दाम दंड भेद, जोन सा रास्ता अपनाना पड़े, अपनाऊंगा, पर मेरी बेटी ने न्याय दवा के दिखाऊंगा। चौधरी, पहला बाप इसा देखा छोरी का होकर तू इतना बोलण लाग रहा। एक काम करे, इतना पतला नरसिंह भी ना मूतता, तेरा आगा अर मेरा पाछा, चल कितना है, चल लगा। अर ले जा तेरी ट्यूब ने, मन्ने इसी जरूरत कोनी इसकी। ठीक सै तो फेर हम भी गए थाना में, अर जै थारे पाछे नी छितवाए तो म्हारा भी नाम बदल दियो। लुगाई के मुंह तै ओड बात अच्छी कोनी लागती, अर थारे पै वो कर लियो, जाओ उरे तै। अच्छा, ठीक सै तो बाबू, थाने में जाऊंगी, उड़ै जाकर मैं कहूंगी अक सारा कुणबा मन्ने पीट्या करता, रात ने बाहर काढी हूँ मार पीट के ने, फिर देखूंगी तमने। और तम थाने में के, चाहे जज के स्यामी जाकर रो लियो। झूठे ने देखे फरिश्ते तले तले। जितना हो सके जल्दी यार तै लिकड़ लो और जा, जो करवाना हो करवा लिए। हाँ, तो कोई बात कोनी। मैं कहूँ, मैं कोना खुद ने। अरे जो औरत इब स्यामी झूठ बोलण लाग रही है, कल के नाम लगाओगी? निशा। हमने कोन चाहिए इसी। थोड़ी सी शर्म कर ले, यो तेरा छोड़ो भाई, और ही शर्म आग लगाओ, ले जाओ अपनी ने। हाँ, तो जाकर नहीं, बेरा लग जाएगा। कोई बात हाँ, जा, देख ले, जाओ। हाँ, जाओ, चले। कह के नहीं, करके दिखाओगा, इबका बनवा। करके दिखाओगा। तने के जरूरत थी बाबू उड़ै सच्चाई की मूरत बनने की? हम बैठ डटिए एक बार लो। तन्ने भी म्हारा मुंह माथा ना फूक्या, अक तन्ने थोड़ी तनखा बता रखी है, इब हमने के बेरा? माँ, पढ़ा लिखा है वो सारा कुणबा, अनपढ़ कोनी, क्यूकर देवें उन्हें 12-12 हजार रुपये का हिसाब? ए, तो कोई बात ना, फिर तू टेंशन क्यां की ले रही है तू? जब तेरे बिना उनका काम कोनी चले, मन्ने बेरा है। और जब इतनी फूफा मैं जा रहा था ना, उनके घर के भीतर उनकी बेइज्जती कर दी, उनके लत्ते तार के टांड पे सुखा दिए। और अपने आप लेण आओगे तड़के ने, और जब घालूंगा, जब मेरे आगे धरती के ऊपर नाक तलक चीर खींच देंगे। बेरा नी, इब तो सारा कुणबा इतने करड़े हो रहे थे, अक इन्हें लेण ना आवे। हम बे, डट जा, थोड़ा टाइम दे, उसके पाछे बेरा पट्टेगा ना, मुकदमे वो ना सलटे जानते। पुलिस चौकी थाने में भी देने पड़े हैं, वकीलां ती भी देने पड़े सैं। कित तै ल्यावांगे, सै इनके धोरै इतना मोकला पैसा? देख लो, कदे हमने गलती तो नहीं कर दी है? हमने क्यों गलती कर दी भाई? म्हारी छोरी काम तो करे थी, नौकरी तो करे थी, पंचायत में हाँ भरवा ले, पंचायत भी नहीं नाटेगी इस बात ने। तो कोई चाहे तो पढ़ लिख कर नौकरी करना, अरे तो छोरी ने नौकरी ना करण दे, इसा कौन सी किताब में लिखा है? फिर बाबू, इब खामखा बेइज्जती होगी, उड़ै जाऊंगी तो। कित जाओगी? कित बेइज्जती होगी? घर मां आण की किसी बेइज्जती बेटा? बावली है। चल तू, जो होगा वो देखांगे। चलो तो फिर घर ने। चल। अपना उड़े ते नौकरी जाइए, आइए, तनख्वाह लाइए, मन्ने माए। हाँ। लगे है किमे आराम? ए, या चाय बना के ला के दूं और? सही आराम, यो ठंड ठंड ही बढ़ती जान लाग रही है ना, खांसी जुकाम तन्ने संभाल ली, ना तो बस गल गई थी खाट में। हाँ, संभालनी तो पड़ेगी। जे तेरा किमे हो गया, तो हम किस कानी लखावांगे? ए, थमने मैं दिखूं और मन्ने थम दिखो सो, ठीक है? और तू भी बस बदल गई थी। वो कहा करे ना, खरबूजे ने देख के खरबूजा रंग बदल्या करे ना। पहले कितनी सेवा पानी करया करती तू, और वा जब इस घर में थी, तू भी ऐरे तैरे रखण लग गई। तो माँ के करदी, मेरा भी जी दुखी होवै था। वा तो किसे काम का हाथ कोनी लगावै थी, सारा काम मन्ने करना पड़ै था। करना तो इब भी पड़ै, लेकिन बस हो जाए जब दो जनी। तो बात सै ना, इब्बी भी तो करे है, हैं? अरे घर में देख, वा लिकड़े पाछे सुख शांति सी हो रही सै, हैं? और वा जब इस घर में बड़ी थी ना, क्या करें, किसे किसे के तो कदम शुभ हो जाए और किसे किसे के निर्भाग हो जाए। उसके तो निर्भाग थे, कमाया धमाया करती, जब भी के था ना, तो कदे टिक्शन ना म्हारे हाथ में धरया उसने। और कोई घर में कलह है, इतनी कलह है, ना कोई बरकत। ए माँ, मैं नू कहूँ, छोड़ इन बातां ने। थम एक बार बात करके देख लो ना, के बेरा वा उल्टी आ जा, उसके समझ में आ गई हो। बावली सै के तू? और तू या बात कह है, अक उस तै बात कर ले। इसी भली हो है ना, तो वा इस घर ने छोड़ के जा कोन्या। म्हारे कहना देखा है, एक बार पलट के ने थाने तहसीला की धमकी दे के नहीं जावे वा। वा तो एड़े तैड़े ला के गई है, थारा घर म्हारे पाछा। तो दिक्कत तो म्हारे तै ही होगी सै, जेठ जी के अलग रह लेगी। जेठ जी भी अलग राख के राजी कोन्या, ठीक है, वो भी आड़े रहेगा, अगली ने मंजूर कोन्या। न्यारा यो करो है ना, किस तै न्यारा होगा यो, हैं? म्हारे थारे तै? अरे पैदा करके छोड़ रख्या यो, ठीक, इतना काबिल बना रख्या है। अरे यो इस बुढ़ापे में जब सेवा करण का टाइम सै म्हारा, हमने छोड़ के चला जा, कत्ती साफ नाट गया। तो या पहाड़ बरगी जिंदगी नू तो कोनी कटे माँ, फिर दूसरा ब्याह कर दो। म्हारे रिश्तेदारी में है एक छोरी दूजबर। किसी बात करण लाग रही है तू, हैं? तन्ने लाग गया अक्षय मान जाएगा? कत्ती साफ नाट रहा है। चाहण ने तो ले, ब्याहण ने तो तेरा बाबू ब्याह देगा इसने, पर साफ साफ नाट गया। तो बोला, माँ एक देख ली मन्ने तै, ठीक है, वो के पाँच चालती है दिख गए। मैं दूसरा ब्याह कोना कराऊं। बता, फिर क्यां ती जबरदस्ती कर दूं? मैं तो और जबरदस्ती के तो रिश्ते टिक्या ए नहीं करते, तू खुद समझदार सै। मैं तो अपने आप नै दोषी मानू हूँ। मन्नै नू लागै है, जे मैं घर का काम कर लेती ना सारा, तो आज या बात कोनी आवै थी। ए बेटी, कोई बात ना, यो तन्नै पां ठा लिया तो उसकी हकीकत स्यामी आगी, बेरा है ना? अर ना तो म्हारे स्यामी तो कुछ भी ना आवै। तनखा कितनी लिया करता, बताया कितनी करती, अर सारी अपने माँ बाप के भोभे में भरी सै उसनै, म्हारे हाथ में ना धरी उन्नै चवन्नी भी। अरे यू के कहा करती, अक्षय इसका पेट मैं पाल रही थी, इसती खाण के टीकड़े मैं बणा बणा के दिया, मैं सट नहीं करया, उसने कुछ नहीं करया। यो अक्षय नाटण लाग रहा मेरे आगे, माँ इसने कुछ नहीं करया मेरे ती। इन्हें बात तनखा म्हारे समझ में ना आती, दी कड़ै कड़ै फूकी उसने। छोड़ ना माँ, तन्नै के करणा है पैसों का? इब इतनी भड़क ले लेगा तू, अपणा भी क्यों बढ़ा लेगी? भड़क क्यों ना लूं, सबके मां दिखै है, म्हारे घर का तो नाश कर दिया था, नाश। वो तो शुक्र है इब, चलो वो ए बात सै। बस इब आप ही नै ना, मिलणे तै कोई ना रोक सकता। मतलब के कहण लाग रही है तू, समझ में ना आई मेरे बात। मतलब यो है कि मैंने वो परिवार छोड़ दिया, इब मैं हमेशा मतलब अपनी मर्जी ते ही चालूंगी। परिवार छोड़ दिया, वो क्यों? क्यों का के मतलब है, रोज नौकरी नै लेकर नै लड़ाई होया करते, नू कहवै थे नौकरी छोड़ दे। मैं जब नौकरी छोड़ दूं तो हम दोनों अलग हो गए, तेरे ते क्यूकर मिलूंगी? नौकरी तो मैं ना छोड़ सकूं थी, इस मारे तो बस मैंने परिवार ही छोड़ दिया। तो यार ये छोड़ने तै पहले मेरे तै पूछ तो लेती, तन्नै भी बेरा ना मेरे घर के रिश्ता देखे मेरे खातर। हाँ तो फिर रिश्ता देखा तो क्या होगा, मेरी बात कर ले। तेरी बात की ढाल कर लूं यार, तन्नै मेरे घर के तै नू ना बताऊं कि तेरा ब्याह हो रहा है। क्यों, बताना जरूरी है? दुनिया के मरगी अर दुनिया के ब्याह कोनी करती। अरे तू तो डिवोर्स की बात करे है, दो दो बालकां की माँ हो ना, उसने भी घर में लेके आवे हैं। लेकिन मेरे घर वाले ना अपनावे नू, वे अपने मनपसंद की शादी करवावेंगे मेरी। देख ऋतिक, नू ना बोले। मैं तो सही बोलने लग रहा हूँ, तन्ने गलत करया है यो। गलत के करया है यार? तू मेरी केयर करया करता, तू मेरा इतना ध्यान रखा करता, तो मैं नू सोचू थी तू भी मन्ने पसंद करे है। तो केयर तो यार, यारी दोस्ती में भी करे हैं लोग, तन्ने वा तो ना सोची। मन्ने ना बेरा, मैं तो इब उस परिवार में उल्टी जाऊं कोनी। अर तन्ने इब किमे ना किमे करना पड़ेगा, तू अपने घर क्यां तै बात कर ले, अर जे कहता हो तो मन्ने मिलवा दे। मैं ना करूं मेरे घर क्यां तै बात, अर ना मेरे घर के मानना इस रिश्ता ने। तो तू मेरे तै ब्याह ना करे? तू उनने छोड़ के आने तै पहले मेरे तै पूछती, फोन मिलाती मेरे धोरे। तो तन्ने सारी बातां का बेरा तो था, अक वे नौकरी छुटवाण की जिद लगा रहे, मैं क्यूकर छोड़ दूं नौकरी? तो मन्ने नू थोड़ी बेरा था तू उनने छोड़ आओगी। तो यो फैसला तो मेरे घर क्यां का था। मेरे बस की ना है, मैं ना करूँ तेरे तै ब्याह, और ना मेरे घर के राजी हो है। देख ले तन्ने जो करना है। तो यो तो 1 मिनट में कह गया, अक मैं तेरे तै ब्याह ना करूं। अरे मैं के करूंगी, इसके खातर तो मैं नौकरी ना छोड़ू थी। इन कुर्सियां ने ठा के भी धर दिया करो, पटास के गेर दे हैं दिन हो रात हो, दोफारी हो, मींह बूंद बरसात। क्यां तै बड़बड़ाता हांडै है? इन कुर्सियां के ऊपर तुम बैठ तो जाओ, इन्हें ठा के भीतर नहीं धर सकती तू? तो आड़े के इसके चिड़िया लागे हैं, आंगन में तो धरी हैं। सारी रात ओस में पड़ी रहेंगी, घाम में अर ओस में प्लास्टिक खराब होया करे, और नहीं लाऊंगा फिर। क्या हो गया? हाँ, तू बता बेटी। वो, मैं नू कहूँ थी। बोल। उड़े का, के करोगे तम? तमने कोई सलाह मशवरा या कोई फैसला भी कोनी लिया है। हो रही है सलाह, उनका कोई फोन आओगा ना, जब के मैं देखूं, सोचूंगा मैं, इतना अपना आराम तै ठाट तै अपना बाप के घरां सै, तू किसे बिराणे के घरां कोनी पड़ी। और फिर बेटी, ये फैसले इतने तावले ना होया करें। तो उनका फोन आवे कोनी, तम करो कोनी? तो उनका फोन आए बिना मैं कोना करूं, इतना उनका नहीं आओगा, बता दिया, बार बार में मत कहवा, इतनी नीची नाक ना है मेरी। नीची नाक आली कौन सी बात है? तू कर ले बाबू उन धोरे फोन, अर कह दे हम लेके आवां छोरी ने। तू किसी बात कर रही है? फिर जमाए ना जीण देंगे तने। बता दिए, पहला फोन करने का मतलब न्यू है, म्हारा पलड़ा हलवा हो गया। इसका मतलब हमने अपनी गलती मान ली, इसका मतलब तू कमजोर पड़ गई और तने हम कमजोर बना दिए। हाँ बाबू, मान ली मैंने अपनी गलती, मैं ही गलत थी, पर आज समझ में आ गई मेरे। तू उन धोरे फोन कर और उन तै कह दे कि भाई म्हारी छोरी में गलती थी। तने किसे बात की तंगी हो रही के घर में? बता के बात सै, तन्नै टाइम पर रोटी पाणी कोनी मिलती, तन्नै तेरी माँ किमे कह है कि मैं किमे खुरकाऊं हूँ, धमकाऊं हूँ? किमे और बात है तो वा बता बेटी। माँ। किसे नै किमे कही है के? कही कोनी बाबू, सही बात बताऊं, मेरे ऑफिस में ना एक छोरा था और उसने मैं पसंद करा करती, पर उसकी तरफ तै तो सिर्फ दोस्ती थी। मैं उस छोरे के चक्करां में आ गई थी। छोरी, के कहण लाग रही है तू, शर्म आवै है तन्नै? न्यू सोचा है तन्नै, तेरी बात जो तन्नै कही है उसका मतलब के लिकड़ै है इबे? तेरे पै तो हम इतना गर्व करया करते हैं, अर आज तन्नै म्हारी नाक नीची कर दी। ब्याही थ्याही सै तू, कोई 10वीं 12वीं की छोरी कोन्या सै। अक तेरे माथे में बुद्धि कोन्या अर गलत राह चाल पड़ी। के कुछ ना करया तेरी खातर, उनकी गेल आच्छे भुंडे हो आए। तो माँ, मैं उसकी बातां में आ गई थी, पर म्हारे बीच में ऐसा कुछ गलत कोनी हो रहा। अर उसका तो रिश्ता भी। बालक है के? अक मैं उसकी बातां में आ गई थी, इस दिन खातर पढ़ाई लिखाई थी हमने। बेवकूफ किते की। मन्नै ना भिड़ाई, मेरे तै गलती होगी, तम अगला तै बात कर ल्यो, मैं अपना बात सुन ले, बात सुन ले छोरी, इस बात नै आड़े भूल जा, दाब दिए। मेरे आगे तन्नै बात कह दी है, खबरदार है जै उड़ै हरिश्चंद्र पाकी है तो उनके स्यामी। छोरी अपणाई जाया रे, बहू अपणाई जाया करै सै। दाग अर धब्बे कदे नहीं अपणाए जाया करते, जो चरित्र पर लाग जाया रे एक बार, वे कदे धुल्या नहीं करते सैं। श्याणा, उड़ै तो हरिश्चंद्र जब पाकेगी ना, जब वे इसनै लेके जांगे, हम उनकी गेल इतनी भुंडी करके आ रहे हां, वे इसनै लेके थोड़ी जां हैं। सिर्फ सारी की सारी या गलती तेरी थी, जिसमें तन्नै हम और धांस दिए। तेरे चक्करां में मन्नै उनती के ना कह बगाई। जब मन्नै न्यू बेरा होए ना, अक पाणी आड़ै मरण लाग रहा है, तो छोरी, मैं तेरा साथ कती नहीं दूंगा। हम तो न्यू आंधे हो रे, अक बेटी माँ बाप पै मरै है, पर हमनै के बेरा, अक बेटी के दिमाग में कुछ और चल रहा है। के कहूंगा इब उन्नै? तो बाबू, गलती होगी मेरे तै। गलती कोन्या हुई तन्नै, बहुत गंदा काम करया है यो, बहुत बड्डी गलती हुई है तेरे तै। इब उनके आगे मैं जा, या बात उन्हें बेरा पटगी। चलो तू ना बताओगी, किते और तै बेरा पटगी, उनके कानां घलगी, उसके बाद अरे म्हारे मुंह पे थूकेंगे नहीं वे? माँ, किमे भी करो, मन्नै ना बेरा, मैं अपने घर आ जाऊंगी। अर मेरा अक्कल लाग ली इस बात की कि मैं कुछ कोनी नौकरी ना, वे न्यू कहोगे ना, घरां बैठ कर रह तू, मैं घरां ए बैठी रह लूंगी। तू सिर्फ मेरे कानी एक बार न्यू देख के, मेरी आंख्यां में आंख घाल के बता दे बेटी, सिर्फ बातचीत थी, थारा बोलचाल था, और तो कोई बात नहीं सै। बाबू, तेरे सर की कसम, और कोई बात कोनी थी, बस मैं अपने मन में कुछ ज्यादा उसके प्रति धारणा लेगी थी, पर इसा कुछ कोनी। ये समझ में आगी तेरे? आगी तेरे समझ में? श्याणा, आ रही है। इसनै तो पाछै भी समझा लेंगे, पहले उन पै माफी मांगनी पड़ेगी हमनै। मैं उधर फोन करूं, मेरा फोन। किस धोरै करै है? थारे जमाई धोरै। अक्षय धोरै करेगी? के बेरा ठा ए ले, बात हो जा तो। तू एक काम कर, जा, जा, जाकर उसके धोरै फोन मिला और जा, उड़ै जा कर ले बात और बताइए फिर मन्नै के बात हुई है, के ना हुई है। देख ले भागवान। तन्नै ए घणी सिर पे बैठा राखी थी। तो मन्नै कौन सा बेरा था बात या पै आवैगी? इब तो किते न किते जाके मन्नै झुकणा पड़ेगा, जब जाके इस छोरी का घर बसेगा। पर के थोड़ी कह राखी है, अगले देखो के कह अर के मानै है। हाँ बोल, ये बोलती क्यों ना है? फोन करया तो बता दे के काम सै, के चाहिए तन्नै? तन्नै बोलूँ हूँ। अच्छा, जल्दी ए समझ में आगी। या गाम में सारी करवा दी सारे, अड़ोसी पड़ोसियां नै सबनै बेरा पाट गया कि तू रूस के जा रही है। और रूसणा के, वो तो वा बात सै, तेरे तो मन में इतनी थी, जमा रिश्ते खत्म ही कर दूं। तो इब के कर सकूं मैं, नू बता तू। अरे तन्नै शर्म कोनी आई, इतना अच्छा परिवार मिल्या बाद भी, फिर भी तन्नै कलेश करया रोज। कितनी तन्नै झूठ बोली, रुपये तू कितने ल्यावै थी? 24,000, और बताए कितने तन्नै, हैं? मेरे तो 12,000 रुपये आए हैं। अरे तै मेरी कोई 1000-1500 रुपये की दवाई लिया करते, वो तन्नै गा दी। इतना थोड़ी गिरया करै कोई इंसान है। हाँ तो बता, इब तन्नै मेरे तै के चाहिए वो बता तू, सारी बात छोड़। मैं कौन हूँ था माफ करणिया? माफ करै मेरे घर के, जै मेरे घर के तन्नै माफ कर दे तो मन्नै कोई दिक्कत कोनी, मैं माँ बाप तै ऊपर कोन्या। वे कहेंगे वो मैं कर दूंगा। ना, मैं बात ना करूं। अच्छा, गई भी तो तू थी, ये बात मैं करूं। जिस तरह तू गई थी ना, उस तरह ही बात कर ले। वाह, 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 मान गए, शर्म आवे। जब शर्म कोनी, इतने कुणबे के आगे तन्ने इतनी धाड़ धाड़ के वो बात बोली थी। मन्ने बता दी तेरे तै साफ सुथरी बात है, गलती तन्ने करी है, माफी तू मांगेगी। हाँ, हाँ, घर के नाट जां तो मैं भी नाटूंगा, बिल्कुल नाटूंगा, बिल्कुल। पहले तो घर क्यां का साथ ना दिया, पहले तेरा दिया था। हाँ, तू कह तो दी मन्ने, देख लिए तन्ने के करना के नहीं, मन्ने तो बता दी। जै मेरा परिवार तन्ने माफ करे है तो ठीक सै, अर जै नहीं करता तो मन्ने तेरे तै कोई मतलब कोनी। ठीक है, तो देख ले तन्ने के करना है। ये भी इसका समझ में आई है, ये मैं परिवार तै बात कर लूँ। वाह रे वाह। बाबू। हाँ भाई। कित जाओ थम? अर मैं हांड के आऊँ, 2-3 दिन लाग जाएंगे ना। और पाणी पूणी की मन्ने उसतै कह दी थी खिन्नू तै, वो लगवा लियो अच्छी दाव। ठीक सै, कोई बात कोनी, थमने जो कह दी तो फिर वो अपना आप पे लगा ले, इतना तो सै विश्वास का। इसे भले की इच्छा विश्वास तो सै, वो मार का पौआ जागा पाणी पो ओसरन और खोगा किते, कोर का टाइम सै, अच्छी दाव तुड़वा लिए। मैं तो उस तै कुंडू भी तै कहूँ था। हाँ। अक के नाम हमारा साझी लाग जा तो। वो क्या लाग गया था भाई, उनके मरोड़ हो रही आजकल, समझे? मरोड़ वाए बात सै, खाण नहाण की में सै कोनी, मरोड़ तो होएगी खामखा ही। बस अगले की सोच सै, अपना काम सै, अपन तो अपना करना सै। तुम करवा लियो और मन्ने टाइम लाग जाए कि मेरा 2 के 3 दिन भी लाग जाए। अच्छा। हाँ, इब जावां साथ सारे, आज मत इस यो लिया के दे दिया उसने, अक्षय ने बोला, यो पैसे सही सै, जब फिर इब नू दादा में बाइक पे जाओ, गाड़ी कर राखी है? ना, गाड़ी कर राखी है, पाँच छह जने सां। अच्छा। हाँ। ये कड़े बाबू जागा हो, कित जागा हो? मेरी माँ तै बता दी थी? बता दी थी, उसने तो लत्ते घाल राखे होंगे उसने तो। अच्छा, ठीक है, हाँ। चले जाइए, कोई दिक्कत कोनी। अच्छी दाव करना, संगवा के राखियो, किते कर रोले राले करो और खड़तू करो। क्या ना, वा रोला वाली जड़ थी, वा तो जा ही रही सै। वा तो जा रही है, ठीक सै, फिर भी संभाल के राखिए, करना अच्छी दाव। आलू में तो अक्षय के कहता था ते? वो तो उसकी कहे था, अक माण की कहे सै। अच्छा। नू कह ले जाओ इसने, फिर अक्षय नू बोला, मन्ने तो नू कह दी कि जी ढाल गई थी, नू आ जाओ। फिर थाम चले जाओगे उड़ै, फिर नू कुकर बात बनेगी? वो आ जाएंगे, मैं आ लूंगा इतना, वो कि इसे भले सै, लागन सै तने अगले कहन देना आ जाएंगे। नू ना हो। हाँ, ये बात सही ना कहा। सुसरे इसे भी माँ बाप होया करे, म्हारे तो समझ में ना आंदी ये बात। अरे कोई तो अपनी छोरी का बसाया करे, ये मेरे बेटे खुद उजाड़न लाग रहे। वाह, ये बात। असल में तो खाण न मिले सै ना, हाँ। किसने भूंडा लागे सै। और देखे ना, मतलब, वाह, बात सै, अपना 10-12 हजार बतावे, हैं? और? 20 हजार रुपये बतावे। तो वो घर ने तो झूठ नू बोल रहे थे ना, उठे का भी तो खर्चा चलाना उसने। अरे हम के नाटां थे, साच बता दे, हाँ। चलो, कोई बात कोनी, क्यों लेट हो? ठीक सै, मैं झोला ठा ल्यूँ। ले, मैं ल्या दूंगा फिर। लिया, तौला लिया। तू ही बहू का हाथ बटवा दिया कर ना, तेरा के बिगड़ रहा है बे? कदे ठाली बैठ के खाऊं मैं, बटवान लाग रही। अरे भी अपना घर न चली जाएगी, जब कौन करेगा धंधा? मैं ही फूकूंगी। फिर जापे में जान की क्या है या? हाँ, तो ठीक है, जापे जुपे में जाया ही जाएगा। फिर तू इसी बात करा कि मैं जणू काम नहीं करवाती। इब देखिए तू, मेरी रेल बनी रहेगी। अरे वो बात है, वो विषय कोना, अगर कोई दूसरी बाहण हो तो वाए जापा काट दे। तो के रेल बने थी काम में, अपना सह के ऐसा काम है। तुम मना कर दो, मैं ना जाऊंगी। चौधरी साहब। ओहो, राम राम चौधरी साहब। राम राम, राम राम बेटी। चौधरी साहब, जो भी कुछ होया, मैं उसकी खातर हाथ जोड़ के माफी मांगण आया हूँ। गेल या थारी चौधरण सै, या बेटी है, हाथ जोड़ के माफी मांगो। बाबू, गलती इन तै कोनी हो रही, गलती तो मेरे तै हो रही है। मैं ही बस नौकरी के घमंड में आ गई थी और मैं ही बहक गई थी। तम जुकर कहोगे ना, मैं नू चाल लूंगी। आगे तो तमने कोई शिकायत का मौका भी कोनी देऊं, पर बेटा, एक बार माफ कर दो। हमने ना तेरी नौकरी ते दुख है और ना और क्या है ते तकलीफ। हम तो नू चाहवां थे कि भाई म्हारे घर ने आज तक कदे लड़ाई कोनी हुई, या लड़ाई मिट जाए। थम दोनों भाणां की ढाळ रहो मिलके। इसी बात कोन्या, नौकरी करण आले खूब काम करें सैं, वो के काम कोनी करते, खेत के भी करें हैं, घर के भी करें सैं, लेकिन घमंड नहीं करया करें किसे चीज का। घमंड बड़े बड़े का टूट जाए है, आपां तो फिर भी इंसान सां। ठीक है। सही कहो बाबू, अर मन्ने मेरी गलती का भी एहसास हो रहा है। आगे तै थारे कहे तै कदी भी एक कदम बाहर ना धरूं। बस मन्ने अपना घर बसाणा है। तुम नौकरी ना करवाणा चाहते ना, मैं कोनी करूँ नौकरी, मैं अपना घर बसा लूंगी। अब न्यू ना सोचियो चौधरी साहब, अक या बात म्हारे ती किसे ने समझाई सै, हम किसे के दाब में। या तो साची बूझो ना, अर तो इस्से के मन में आई है, जब जाके मैं तो इस्से के ऊपर मरया जीऊँ हूँ। इसने जब न्यू कही ना कि बाबू, थारे घर में कितने दिन ती पड़ी रहूंगी मैं, मेरा असली घर मेरे वर का घर है, मैं तो उड़े जाऊंगी, मन्ने उड़े छोड़ आओ, मैं गलती मान लूंगी। और औलाद के आगे किस माँ बाप की चाली है, मैं उड़े झुक गया और मेरी गलती सलती जो हुई हो, मन्ने माफ करियो जी। चौधरी साहब, हम भी माँ बाप सां, अर बालक गलती कर दिया करें, अर माफ करना उससे भी बढ़िया बात होया करे। अर वो साहब, नौकरी करने तै कोई कोनी नाटै, बस अपनी जिम्मेदारी समझा कीजिए। नौकरी करने तै मना कोनी करे। ना रजनी, मन्ने कोई नौकरी ना करनी, मन्ने तो बस अपने परिवार की, अपने माँ बाप की सेवा करनी है। कर ली जितनी नौकरी करनी थी, अर इब तो मन्ने बेरा लाग रहा कि घर की लुगाई ने अपना घर संभालना चाहिए। मर्द होवे ना बाहर कमाण खातर, तो वो आप ल्याओगा कमा के। अरे बाबू। ना बावली बेटी, के करे है? मन्ने क्यों पाप में घाले सै? तू तो बेटी सै म्हारी। चाची को लान दे, कई दिन हो गए ना घर पे गए। भीतर जा। आजा चौधरी। जा चा पाणी बना लो। करूँ क्या? बैठो चौधरी साहब। अर मैं चौधरी साहब, आप तै भी समझाऊं था, जिद भी समझाण की कोशिश करी, फिर आपके समझ में नहीं आई। आप लड़की आले हो और आवेश में आके हमेशा रिश्ता बिगड़्या करे, समर्या नहीं करे। बात ने पहले अच्छी दाऊं सोच के, तोल के और फिर कहनी चाहिए बात। ये थाने तहसील ये तो कदे कर लो, रिश्तेदारी तो वा हो ना, उसने बना के रखा आदमी। या बात मेरे समझ में आ गई जी। उस टाइम पे तो घमंड में मेरी आंख मुंद रही थी। मैं न्यू सोच रहा था, अक छोरी आला हूँ, के बेरा के कर दूंगा। सारे के सारे पुलिस महकमे, सारी धारा दफा सब कम छोरी आला की झोली में पड़ी है। लेकिन मैं न्यू क्यों भूल गया था, गलती म्हारी ओड़ तै सै। अर जब या बात उजागर हो जाएगी, अर तो उस टाइम पर आपने म्हारे ऊपर कितना छोह आओगा और हमने सारी ओटनी और सुननी पड़ेगी। तो ठीक सै जी, बखत रहते म्हारे मन में या बात आ गई जी, और आपने माफ कर दिए, ना तो म्हारा तो के मुंह था माफी मांगण का। इसी कोई बात कोना होंदी जी, जी चार बासण होंगे, उठे खुड़के भी गए। और ये तो इनका आपस का, अपने ताईं तो बातें नहीं आनी चाहिए थी। दोनों भाणां का आपस का मनमुटाव था, दोनों अगर बैठ के करना चाहवां, ये करने हैं। फिर एक चीज बताऊं चौधरी, आदमी कदे भी अपनी कमाई का घमंड नहीं करता। और या लुगाई जात चाहे किसे की हो, नौकरी जो करे सै ना, उसके तनख्वाह का घमंड तो थोड़ा आ ए जा है एक बार। वो न्यू भूल जा है, अगला भाई तेरे हाथ में पैसे तो आ जा हैं, लेकिन वो पैसे की चकाचौंध में अपना परिवार ने, अपनी रिश्तेदारियां ने, जो अपने नाते हैं, उन्हें सब क्यां ने भूल जा है, अपना परिवार ने भूल जा है। ना, ठीक कही आपने चौधरी साहब। इब आपने कोई शिकायत तो नहीं? ना, ना चौधरी साहब, किसी बात करो हो। मैं तो धड़की ही चढ़ गई, जाडा बैठक में चला था, आड़े तो हाँ, ड्रम ने सारा इंतजाम कर रखा है। हाँ बे। अक्षय ने मेरे तै पहले ही बता दी थी, और काम सै, चिंता मत ना करे, चल तेरा जाडा ए तारूं, आ जा।